देखी गांव में कब गोतरीन में झगड़ा टोना टोनी सुन ले कब मान ली दू गोतनी बाड़ी आ दोनों के लड़का भइल बा तो एगो अपन लड़कवा के तेल उल लगाई तनी ओकर लड़कवा मोट झोट बा तो पूरा तेल उल लगा के पाउडर उडर लगा के हैजा काजर के लोग टीका कर लीलरा पर तरुआ उरुआ में सगरो कि नजर गुजर मत लगो आ उ सब क के ऐसे हाथवा क के आ थुक थुकावेला लोग थुक थुका के का कही हम हे भगवान हमार बबुआ के सही बनैले रखिया हरदम हंसत खेलत रहस केकरो नजर गुजर मत लागो बाबू हमारा सही चहकत रहिया लेके मुँह चुमा लिहन लड़कवा के आ दूसर की है गुतिनिया जौन बाड़ी उ अपन लड़कवा के तेल लगे हन तो उनकर लड़कवा तनी पातर दुबर बा तो का कही हन एकरा के सब पापा के कमीनी एकरा के खिया देनी लेकिन मोटात नहीं खे कौन रानी मंगजरनी नजर एकरा लगा दे रे भाई से ए जे दोसरा के बाल बच्चा बन सकी मार धत खा के आ कुछ डांस आ हमारे एगो लड़का बा कुछो खियावा तनी मोटाते देख कोनो नजर गुजर कर देले बड़ी सा हमारा गाँव में प्रीतम साधु बड़न कहन सा 3 तवार से बबुआ के शुक्रवार झरवाव तनी प्रीतम साधु भी लेकिन तनिको नहीं खेल का जाने कौन एकदम नजर गुजर कौन बदले बिया